स्कूल शिक्षा विभाग के जिला स्तरीय क्रिकेट प्रतियोगिता के शुभारंभ 4 दिसंबर के नगर के महापौर रामशरण यादव द्वारा बिलासपुर के साइंस कॉलेज ग्राउंड म करे गइस। ए मौका म अतिथि के तौर म साइंस कॉलेज के क्रीड़ा प्रभारी अजय सिंह, जिला शिक्षा अधिकारी बिलासपुर एस.के. प्रसाद, सहायक संचालक विधि प्रकोष्ठ संदीप चोपड़े, सहायक संचालक शिक्षा विभाग मुंगेली अजय नाथ, समग्र शिक्षा बिलासपुर प्रमुख रामदत्त गौरहा, विकासखंड शिक्षा अधिकारी बिल्हा रघुवीर सिंह राठौर, राजेंद्र नगर स्कूल प्राचार्य एम.एल. पटेल समेत आयोजक समिति से जुड़े सबो शिक्षक अउ अलग-अलग ब्लॉक ले आए खिलाड़ीगण उपस्थित रहिन। प्रतियोगिता के पहली मैच बिल्हा रॉयल चैलेंजर अउ तखतपुर स्टार के बीच खेले गइस। जिला के शिक्षा अधिकारी, ब्लॉक अधिकारी मन ला ए पाय के 12 महीना हमर गुरुजी मन मेहनत करथे अउ हमर छोटे-छोटे बच्चा मन ला शिक्षा देथे, लेकिन खुद अपन बर समय निकाल के सेहत ला बनाए बर घला खेल के प्रेम रखथे अउ क्रिकेट खेलत हे। ओखर बर सबसे पहली मैं सब्बो गुरुजी मन ला अउ अधिकारी मन ला बधाई दे हंव। बहुत अच्छा लगत हे कि ब्लॉक स्तरीय जेन क्रिकेट होत हे बिलासपुर साइंस कॉलेज के ग्राउंड म, एमा बिलासपुर के सबे ब्लॉक के हमर शिक्षा जगत के अधिकारी, कर्मचारी अउ गुरुजी मन भाग ले हें। देखे म बहुत अच्छा लगत हे, बहुत अच्छा लगिस ए पाय के कि एक ऐसे समय म जेन मन 24 घंटा 365 दिन अपन काम ल करे के बाद भी अइसन समय निकालथें।